छत्तीसगढ़िया मन के स्कूल ला बंद कर दीस, दारू दुकान ला खुलवा दीस, परीक्षा केंद्र में लुगरा पहिर के जावत हे। छोटे छोटे बहाना, ये छोटे छोटे बहाना ला लेके हमर भाई बहिनी मन ला परीक्षा से वंचित करे गिस। देना है दो, नहीं देना है मत दो, हमला कोई वोट के लालच नहीं है। वैसे भी वोट बर हमन नहीं करे हन। हम जेन लड़ाई लड़त हन, अपन आने वाला पीढ़ी बर लड़त हन, अपन बर लड़त हन। मोर चीज ला मोर घर में खुसर के, मोर दार भात ला नंगा के आन प्रदेश के मन खावत हे, आन प्रदेश के तिहार ला छत्तीसगढ़ में मानत हे। अभी 1 नवंबर के मैं देखता हूँ पूरा देश में एक भारत श्रेष्ठ भारत करत हे ना, मैं देखना चाहत हूँ कौन जगह में छत्तीसगढ़ के तिहार ला मानही। भाजपा हा मुखौटा दिखाए हे सिर्फ हिंदुत्व के। सही मानों में अगर हिंदू मन परेशान हे सबले ज्यादा, करथे तो हिंदू मुस्लिम, हिंदू ईसाई करथे, लेकिन सबले ज्यादा अगर परेशान कोई हे, चुनाव रहिस त कैसे लगे रहिस हे? हर पोस्टर, हर फ्लेक्स में छत्तीसगढ़ महतारी रहिस हे, है ना? छत्तीसगढ़ी में लिखाए रहिस हे, जीभ ला लमा लमा के एकर नेता मन छत्तीसगढ़ी में भाषण देवत रहिस हे। अउ जैसे सत्ता में आइस, तैसना छत्तीसगढ़ महतारी गायब हो गे, वैसना हमर राजगीत गायब हो गे। जैसे बिहार तिहार माने का, वैसने छत्तीसगढ़ तिहार ला मानन दिही? अउ अगर मानही, तो ये भाजपा के जे नेता मन हे, वो प्रदेश के मन जूता पनही उतार के नहीं मारही त मोर नाव ला बदल दो। छत्तीसगढ़िया मन के स्कूल ला बंद कर दीस, दारू दुकान ला खुलवा दीस, परीक्षा केंद्र में लुगरा पहिर के जावत हे। छोटे छोटे बहाना, ये छोटे छोटे बहाना ला लेके हमर भाई बहिनी मन ला परीक्षा से वंचित करे गिस। काय चलत हे? आन देश ले आए, बांग्लादेश अउ पाकिस्तान ले, तेन मन ला 1 महीना के अंदर ओकर मन के राशन कार्ड बनत हे, ओकर मन के आधार कार्ड बनत हे, ओकर मन के मतदाता परिचय पत्र बनत हे। ये कैसे होवत हे? अउ हमर भाई बहिनी मन सालों लग जथे। एक ठिन अगर आप ला कोई त्रुटि आपके आधार कार्ड में, तो जाओ आधार केंद्र में जाके आप ला लाइन लगे ल पड़ही, अउ ओकर बाद गलती करही उन, ओकर फॉर्म के फेर पैसा लिही, ओला ठीक करवाए बर पैसा लेथे। अगर आपके डेट ऑफ बर्थ गलत ओमन करे, मैं सही बताए रहे हूँ, वो डेट ऑफ बर्थ ला सही कराए बर 50 रुपया, 100 रुपया फेर मोर से लिही। याने सीधा सीधा बदमाशी चलत हे एकर मन के। ये सरकार, तेकरे पाय के कहत हूँ, ये सरकार नहीं चलत हे, धिक्कार चलत हे। भैया, अभी कुछ भी कार्यक्रम करत हे त अधिकतर देखे ल मिलत हे, जैसे अभी हरेली कार्यक्रम होइस हे, तेमे छत्तीसगढ़ महतारी के फोटोज गायब हे, एला लेके का कहू? हाँ, त एकर मन के जेन छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़ महतारी जेन हे, ये देखाए के। चुनाव रहिस त कैसे लगे रहिस हे? हर पोस्टर, हर फ्लेक्स में छत्तीसगढ़ महतारी रहिस हे, है ना? छत्तीसगढ़ी में लिखाए रहिस हे, जीभ ला लमा लमा के एकर नेता मन छत्तीसगढ़ी में भाषण देवत रहिस हे। अउ जैसे सत्ता में आइस, तैसना छत्तीसगढ़ महतारी गायब हो गे, वैसना हमर राजगीत गायब हो गे, है ना? अउ आज छत्तीसगढ़ी गायब हो गे। आज देख लो, मुख्यमंत्री के इर्द गिर्द कोन हे, ठेकेदारी कोन ला मिलत हे, कोन मलाई चाटत हे, हमर लइका मन ला भूख मरत हे, पसिया पानी नहीं मिलत हे, अउ बाहर ले आन प्रदेश ले आए, हमर मन के लड़ाई काय? हमन ला काय बइहा कुकुर चाबे हे कि हमन पानी गिरत हे तब 100-100 किलोमीटर रेंगत हन, आंदोलन करत हन, भाई बहिनी मन जेल जावत हे लगातार। अभी हमर आठ झन भाई मन बिलासपुर के जेल में हे, लगातार जेल जावत हन। काकर बर जेल जावत हन? हमन ला मालूम हे, हमर बाद वाला पीढ़ी ला एमन ये काबिल नहीं छोड़ही कि ओमन लड़ाई लड़ सके। तेकर पाय के आज हमन ला लड़े ल पड़त हे। आप हमन ला वोट देना है दो, नहीं देना है मत दो, हमला कोई वोट के लालच नहीं है। वैसे भी वोट बर हमन नहीं करे हन। हम जेन लड़ाई लड़त हन, अपन आने वाला पीढ़ी बर लड़त हन, अपन बर लड़त हन। मोर चीज ला मोर घर में खुसर के, मोर दार भात ला नंगा के आन प्रदेश के मन खावत हे, आन प्रदेश के तिहार ला छत्तीसगढ़ में मानत हे। अभी 1 नवंबर के मैं देखता हूँ पूरा देश में एक भारत श्रेष्ठ भारत करत हे ना, मैं देखना चाहत हूँ कौन जगह में छत्तीसगढ़ के तिहार ला मानही, जैसे बिहार तिहार माने का वैसने छत्तीसगढ़ तिहार ला मानन दिही? अउ अगर मानही तो ये भाजपा के जे नेता मन हे, वो प्रदेश के मन जूता पनही उतार के नहीं मारही त मोर नाव ला बदल दो। भैया, अभी धर्मांतरण के मुद्दा ह बहुत गरमावत हे, ओला लेके का कहू? अच्छा, अभी काकर शासन चलत हे? भाजपा हा मुखौटा दिखाए हे सिर्फ हिंदुत्व के। सही मानों में अगर हिंदू मन परेशान हे सबले ज्यादा। करथे तो हिंदू मुस्लिम, हिंदू ईसाई करथे, लेकिन सबले ज्यादा अगर परेशान कोई हे तो आज हिंदू मन हे। जेला साड़ी कारण रोकिस, वो कोन रहिस हे? वो मुस्लिम रहिस हे कि क्रिश्चियन रहिस हे? मैं पूछना चाहत हूँ, हिंदू रहिस ना? हिंदू रहिस हे, हाँ। ओला परीक्षा में काबर नहीं बैठन दिस? काबर ओला प्रताड़ित करिस? काबर ओला मानसिक प्रताड़ित करिस? वो बिचारी अगर पढ़ लिख के गे होही अउ ओला अगर परीक्षा देन भी दे देतिस, त वो पेपर ला नहीं बना पातिस, अतना बाहर में प्रताड़ित कर दे रहिस। तो ये हिंदू मुस्लिम सिर्फ देखाए बर हे। देख लो, टैक्स काकर ऊपर में बढ़त हे? हिंदू मन के ऊपर में। भाई, संख्या तो हमर मन के। वो मन अगर 15%, 10%, 5% हे, बाकी 85% तो हिंदू हे ना। हाँ। तो टैक्स के बोझ काकर ऊपर में बढ़त हे? हिंदू मन के ऊपर में बढ़त हे। शराब के जेन नशाखोरी चलत हे, 2 नंबर के शराब, 1 नंबर के शराब, शराब तो शराब हे। सबले ज्यादा कोन पियत हे? 85% पियत हे ना, हिंदू पियत हे ना। पियत हे, हाँ। ओकर बाद स्कूल जेन बंद होवत हे, काकर लइका पढ़ नहीं पावत हे? काकर लइका पढ़ नहीं पावत हे? 85% हिंदू के लइका नहीं पढ़ पावत हे ना। ओकर बाद जेन नौकरी मिलत हे, जेला नौकरी मतलब उद्योग में जेन नौकरी मिलत हे, अउ छत्तीसगढ़िया लइका ला या हमन ला नौकरी करन नहीं मिलत हे, तो छत्तीसगढ़ में भी हम छत्तीसगढ़िया मन घला हिंदू हन। अगर हमन ला नौकरी नहीं मिलत हे, तो अहित काकर होवत हे? हिंदू के होवत हे। सिर्फ एमन हिंदू मुस्लिम करथे, लेकिन हिंदू से एमन ला कोई मतलब नहीं हे। एकर मन के खीसा भरना चाहिए। आप देख लो, हिंदू हिंदू करथे, स्लॉटर हाउस, सबले बड़े स्लॉटर हाउस काकर हे? नाम अल जजीरा। अल जजीरा स्लॉटर हाउस हे, ओकर जेन मालिक हे, वो हिंदू हे। तो अइसे कइसे एमन हिंदू के रक्षक, अइसे कइसे एमन गौ के रक्षक? एमन सिर्फ शो ऑफ करत हे वोट पाए बर। वोट पावत ले तैं हिंदू, तैं हमर भाई, तैं छत्तीसगढ़िया, तैं मोर छत्तीसगढ़ महतारी, तैं छत्तीसगढ़ दाई, लेकिन छत्तीसगढ़ महतारी के लुगरा के अपमान इही भारतीय जनता पार्टी करत हे। मैं आपके चैनल के माध्यम से आपके सब्बो दर्शक ला कहना चाहत हूँ, हमन ला वोट देना होही दुहू, नहीं देना होही मत दुहू, लेकिन अपन अपन हक अधिकार ला समझव, जानव कि आपके का चीज हे, आपके काय चीज ला नंगाए हे। आप घर में बिन कपाट ला लगाए, बिन छिटकिनी लगाए घर में सुते रहू, त चोर खुसरही अउ तुम्हर घर के सामान ला, चीज ला, बस ला चोरी कर करके लेगही। तो जागव छत्तीसगढ़िया हो, घर के कपाट ला लगा के रखव। अउ जो दूसरा बात हे, जेन मन सुते हे, तेन मन तो जागत हे, लेकिन जेन मन मिटकाए हे, वो मिटकाए भाई मन से कहना चाहत हूँ, आज तुमन पद प्रतिष्ठा में हो, तेकर पाए के मिटकाए हो। कल के डेट में तुम्हर आने वाला पीढ़ी हे। इहाँ के पूर्व गृह मंत्री रहिस हे, ओकर टुरा ला रात भर परदेसिया मन कूटे हे, अउ ओकर सुनवाई कहीं नहीं होवत रहिस हे। तब वो ह दर दर के ठोकर खावत रहिस हे। अरे, गृह मंत्री के लइका ला परदेसिया मन ठोक दिस, अउ ओकर कहीं कोई सुनवाई नहीं हे, तो सोच लो आम छत्तीसगढ़िया मन के का स्थिति हो। भैया, जैसे कि अभी नाम चेंज करे के बात चलत रहिस हे, पचपड़ी नाका के नाम ला चेंज करे के बाद अभी 40 ठन में दावा आपत्ति आइस हे, लेकिन ओकर से पहले कटोरा तालाब के नाम ह झूलेलाल सरोवर हो चुके हे, वोला आप मन ह चेंज करे के, मतलब वापस लाए के कोशिश करे हो, कब होही यार? एला तो हमन कल जाग कर दिन, लेकिन छत्तीसगढ़िया मन ला भी चेते ल पड़ही। जब तक छत्तीसगढ़िया, हमन तो जाग कर देथन, कुछु भी काम ला जाग फट ले कर देथन, एक एक छत्तीसगढ़िया मन ला जागे ल पड़ही। ये मंदिर छत्तीसगढ़ महतारी के मंदिर ए मेर खड़े हो, बस्सावत हे कि नहीं बस्सावत हे? जी। इही मेर एमन मुतू करत हे। ये मेर आए तो छत्तीसगढ़िया जाने तो मोर छत्तीसगढ़ महतारी कोन गर्त में पड़े। ये बात ला काबर नहीं समझत हे? छत्तीसगढ़िया मन ला जाने ल पड़ही, जाके लड़ देन अउ छत्तीसगढ़िया मन के जेन दुख दर्द हे ओला ठीक कर देथन हमन। ओकर बाद पलट के नहीं देखे, धन्यवाद नहीं कहाय। जब तक छत्तीसगढ़िया नहीं जागही, तब तक एकर मन के ऊपर में दुख तकलीफ बने रही। जागो छत्तीसगढ़िया हो, अउ जेन दिन हम बोलबोन, नाम बदले के जरूरत नहीं है। एक साथ छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के आह्वान में आके खड़े भर हो जाओ। देखो, अपने आप एमन अपन तख्ती ल उतार दिही। काय सरोवर है? झूलेलाल सरोवर, झूलेलाल सरोवर या स्वामी विवेकानंद सरोवर, जेन जेन बनाए हैं, छठ सरोवर, छत्तीसगढ़िया मन ला सिर्फ एक मुठा में बंधाना है, ओकर बाद ये सब दुख दर्द दूर हो जाही। यही मैं आपके चैनल के माध्यम से कहना चाहता हूँ।